नवाज़ शरीफ़ शहबाज़ शरीफ़ ऐं हमज़ा शहबाज़ीअ ते टपो न हणी सघिया आहिनि नून लीग जे कंहिं बि उमेदवार खे टिकेट न ॾिनी वई हुई ऐं नून लीग जो इतादी आई पी पी उमीदवार हो नवाज़ शरीफ़ शहबाज़ शरीफ़ ऐं हमज़ा शहबाज़ बाज़ ते ठपो हयो नवाज़ शरीफ़ शहबाज़ शरीफ़ ऐं हमज़ाज़ शहबाज़ शे ठपो न हणी सघिया आहिनि इन सौ सतावीह ते नून लीग जे कंहिं बि उमेदवार खे टिकेट न ॾिनी वई हुई ऐं नून लीग जो इतादी आई पी पी जो उम्मीदवार हो नवाज शरीफ शहबाज शरीफ ए हमजा शहबाज बाज ठप हु नवाज शरीफ शहबाज शरीफ ए हमजा शहबाज बाज से ठप ब्रेकिंग न्यूज अवान से शेयर कर रहा हूँ नवाज शरीफ शहबाज शरीफ ए हमजा शहबाज शीह से ठप नी सी एक सौ सत्तावी नून लीग के उम्मीदवार के टिकेट न दिनी वही हुई।